शांती छ, ओर निमतेती आपणेन सेन आवतान आवगो, से भजनी आवगे, आव आचे तरीकाती भजन चालेवाळो छ, हात लगायेर छेनी कांई को। देखो, भारगामेती पामण आवगे, वास्तुक शांती म्हणजे ये घरेर वास्तुक शांती आपण अमरसिंग हवाल केन बतायो। ई घरई बी आपणोई बी 3.5 हातेरो घर छ, एमाई एक वास्तुक देव छ। एमाई बी भगवानेर कवडी कमाल छ। येच घरेर कमाल करेच आपण, ईटे लागी, अन वाळू लागो, अन सिमेंट लागी, गजाळी लागी, कांई कांई को सेज लागे। ये जीवनेनी बी भगवान एर सारू बी खूब कांई वेला कीदोच। हवाल अमरसिंग बोलो, गावडी, गावडी, गावडी कतेती आई? थेट कृष्ण भगवाने लगू लेगो गावडी। ओन परशुराम महाराज दिनो गावडी। ये जीवनेर माई ये गावडी छ, ये गावडी कती बी बेसारतू आवच, अन मोटी मोटी महाराजेन ये वाते कळच। गावडी बेस जाव कती तरी। हॅलो। पण मन लागच, अब एक मारबोळीन आणखी एक गावडी दिनेच। ओरी खानदान वेगी भा। एक ढोबळ भाषा छोड दो। ढोबळ भाषा माईन रामजी नायकेती पिढी चली आरी, सेवा भाया मोटो तेलु गावडी वेगी नी, 360 गावडी कतरी। वा रे वा वा। वेगी वी है। हा। कोनी के? हाव। तो गावडी, ये गावडी छ, ये मनक्यार माई बी गावडी छ। जेर सारू जे गावडी, कृष्ण भगवानी गावडी चराय, सेवा भाई बी गावडी चराय। गावडी गावडी पे देवलोक सदा चरागेच, आपणेनी चरायर छ। वा रे वा। कांई कांई आपणेन गावडी मांडरी कोनती। हा। केवढी जेवढी राणो माळ भडक जारीच। वा, वा, वा। ये गावडीन थामन चरायवाळ, ये देवलोकून चरातू आवगो चरागे। येच गावडी जू। हे आपण, हे वास्तुक शांतीर निमित्तेती, आ प्रेमेती भगवानेर नाम चालेवाळो छ। वा, वा, वा। देखो, ये घरेमा वास्तुक शांती म्हणजे घरेम रेवाळे मनक्यान सुख शांती मळू करताणी वास्तुक करच। हानू पोथी पुराण साधू संत केगेच बापू। वा। करताणी म जादा न बोलता कार्यक्रमेन सुरुवात करा। अलंकापुरी पुण्यभूमी सुपात्र, तया आठविता मा घडो पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। पुंडलिका वरद हरी विठ्ठल। श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। मुखे जगदेवी सेवालाल महाराज की जय। भावराव महाराज की जय। लाल रो लाल सेवा रे लाल, लाल रे लाल भाऊ लाल। लाल देव लाल। लाल रे लाल भाऊ। लाल रो लाल रे लाल। लाल रे लाल भाऊ लाल। लाल देव लाल। लाल रे लाल भाऊ लाल। कत रे पाणो तारी रे पाला। लाल रे लाल देव लाल। लाल रे लाल भाऊ लाल। लाल सेवा लाल वडरी तरे ग लाल लाल। लाल देव लाल। लाल रे लाल भाऊ लाल। देवी केरी रो भाया शरण चाला। एक लाल दुनियारो मोल कच। वा, वा, वा। हा, ये भजने बदल प्रकाश, थारो नाम ले रो। प्रकाश, हा, बाबूराव धुपा राठोड। हा, हा। बाबूराव धुपा राठोड ये भजने बदल एक पुष्पहार 51 रुपया सप्रेम भेट देते तरी धन्यवाद। और साथोसाथ साहेबराव, हा, साहेबराव टीकाराम राठोड उंदेर सामती 11 रुपया। और साथोसाथ साईनाथ रामराव जाधव। साईनाथ रामराव जाधव हमार साउंड सिस्टम ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। और साथोसाथ रतन बळीराम राठोड हमार तांडेरो नायक ओर सामती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। हा, हमार मोटो बंधु बाबू देवला पवार ये तांडेरो कारभारी ओर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। प्रकाश देवा राठोड ओ हमार समधी मामा सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। सुख करता रे दुःख हरता गण राजा तेरो दातार। सुख करता रे दुःख हरता। सुख करता रे दुःख हरता रे दुःख। हे भजनेबद्दल पुरा पोमा राठोड देवीर पुजारी ओ नाना सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। बालाजी उत्तम राठोड ओ ये घर मालके सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। सुख करता रे दुःख, सुख करता रे दुःख। पेले पाने माई तारीच सदा। प्रभु सुदो मार्ग तू आता। तारे चरण पमेलू तू। सुख करता रे दुःख। नमो सरस्वती माता। अरे वा, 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 वा। बोली बोलावे रे तारे कन सदा। तारे चरण मा मेलू चू। सुख करता रे दुःख हरता। आओ गणपतीन हाक मारेच बाबा। पेल पानेर माई तार सता छ। वा रे वा, वा। नानक्या कार्यान बी गणपतीन पूजणू लागच। हा। दरवाजे परिया तू बेसगो जको छी। वा, वा, वा। ओ तार पूजा करे सवाई कुणसी साधु संत कवडाई ब्राह्मण बी येतोय बी आगडी गणपतीन हाक माराचा हाक। वा। आणि नाणेर पात लारती पकडारी जू पीछे से आईक लागोन आगे चली। वा रे वा, वा। से मुसलमान कच नमाज पढ़ रे। हा। नमाज पढ़ रे नवीन जाग। अब देखो, अब से नमाज पढ़ रे, अन नवेर हप्ता काय को, एकेर जरसे को जांग्या फाट रो। वा, वा। बरोबर 9 ते बरोबर ऊ नवीन आज को काय को ऊपर जांगळी मेल दी नऊ। हा तारी आजेर नमाजच असोच काय को भाग लागो। वा। ये पर मेलो केतानी, ऊ आंगेरे पर मेल दिनो। हानू लागी पाच चली गी ठत। अरे वा। उंदर मोटो ईरच तेलुगु। हा। ते आंगळीच मेलन पातच लागी। वा, वा। नमास वेगो, एकेन एक मुसलमान पूछे कच। हा। काई वात वेगी बा, आज नमास कसो रो क लागो, से आंगळी बरोबरच मेल मेलेच होत। वा, वा, वा। पूछे एक येते, हानू कू काई किदे? हा। पीछे से आई के लागो ना आगे चली, हानूच के दे रे से। वा, वा। पात पूछाय ठेठ कोंटाई लगू। हा। अन ऊ नवीन पामणो आमेलो। वा, वा। ऊ फाटरो देतात काईतरी नदी काढून गेल मेलो ई बापडा। वा। ई आंगेरो कसेनी मेलनू? हाव। पूछे पातो लार पामणे लगू की, कोनी बा क लागो? हानू हानू जांग्या फाटरो से म आंगळी मेलो तो क लागो। पात लागी, पीछे से आई आगे चली, पीछे से आई आगे चली। वाह। काई काई वाते लारती आवच को आंगच आवच, आंग चली। जाओ। इतो नमु रे तो ना गुरु ना। बड़े माया माई मारग तारे चरण मा मेलू। बुद्धि देवाळो गणपति राया, बोली बोलायवाळा सरस्वती माता, संसारेर माई, मनक्यान आय जलमेर माई। अर गुरु तो जलमे जनाती, आपण याडीर कडे भातीने वैज कोई गुरुज वच। वा रे वा वा। शिकाय जो कोई गुरुज वच। हाव। कोई आवतेर काम साणो मनक्या शिकाय जो कोई गुरुज वच। पण जलमे मातानी सद्गुरु करनू बाबा, सद्गुरु कजको, ऊ एक आपणेन देवेरो मार्ग बतावच, मार्ग। बताव। अरे गुरुदेवेन हाक मारा, हाक। भगवानेर कवडी कमाल छ। ये घरेन कतरीक चिमट लगा दिनो, वाळू लगा दिनो। ई घर तो आपणे आकी ओडियांग भांदरेच। वा, वा, वा। ये घरेन न देखता याडीर पेटेर माई भगवानेर घडाई देखो। अब ये घरेर कमाल करा, ये घरेर कमाल वेगी म्हणजे येई घरेर कमाल वेगी, येई घरेर कमाल। अरे। भगवान तारी भारी कमाल जरा। भांडी घडे हमाल। भगवान तारी भारी कमाल। भगवान तारी भारी। पांडुरंग तारी भारी कमाल, भांडी घडे भगवान तारी कवडी कमाल छ रे। वा रे वा वा। भांडी घडेवाळो एकच हमाल छ, एकच हमाल। ये घरेन तो कतरा, अव कबीरेर हात लागोज बी। ये घरेन खूप गौंडीर हात लागे बी। वा रे वा वा। पण ये घराईन भगवाने शिवाय केरी हात लागो कोणती, हात लागो। ये भजनेबद्दल ये तांडेरो नाईक विनायक रामजी राठोड, ओ मामा सामुती 21 रुपया सप्रेम भेट दत तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। भगवान तारी भारी कमाल। तारी भारी। सौभाग्यवती धुरीबाई पुरा रात बरोबर छेनी। ओ नानी सामुती 21 रुपया सप्रेम भेटाव तरी धन्यवाद। नामदेव परसराम राठोड। हा, नामदेव परसराम राठोड हमार भेनोई साहेब सामुती 21 रुपया सप्रेम भेटाव तरी धन्यवाद। तारक, हा, हमार सिद्धार्थ मारुति पवार, हमारो मास्तर ओर सामती 21 रुपया सप्रेम भेटाव तरी धन्यवाद। पंढरीनाथ महाराज की जय। याडीर पेटे माई कीदो। लगाय वाळू चिमटवाना। माई नाडी घालो बलवा। भगवान तारी भारी कमाल। पुरायो न कतोन। आन खरान कीदो मोटो न। करताणी मनेन समाधान। भगवान तारी भारी कमाल। हाडकारी कीदो जाडा जोडी। वाना वानारी बसारो नाडी। दूध पेदा कीदो उपकार दारो राणी घडो। भगवान तारी भारी कमाल राणी। सारी जगेरो बणो हमाल। नव मिनार काढो रे साल। उपकार गो भार तारो। भगवान तारी भारी कमाल। ओ भगवानेर कमाल छ बाबा। वा रे वा वा। पुरुषोत्तम जेतराम जाधव ओर सामती आतीस प्रहलाद ओर सामती दोई भाई सामती 10-10 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। बाबूराव सुका जाधव हमार भेनोई साहेब सामुती 20 रुपया सप्रेम भेट दे तरी धन्यवाद। सौभाग्यवती शिल्पा लक्ष्मण राठोड राहणार धारजनी तांडा ओ भेने सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। और साथोसाथ हा उत्तम दुधा राठोड हमार गुरुबंधु ओ मामा सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। रवि बंसी पवार। हा, रवि बंसी पवार ओ हमार बंधु सामुती 21 रुपया सप्रेम भेट। अनिताबाई बाबू राठोड, 10। अनिताबाई बाबू राठोड के जाधव? राठोड। हा, राठोड। ओ मामी सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। तू पटके को तो म पटके को। टिकाराम धुपा राठोड। हा, टिकाराम धुपा राठोड। 20, 20। ओ मामा सामुती, मोटो भाई घर भंदारो करताणी 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। बापूराव काळू जाधव हमार भिया मोटे बंधु सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। ज्योति गोविंद जाधव। ज्योति गोविंद जाधव ओ भेने सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। और साथोसाथ मदन देवला पवार हमार बंधु सामुती 21 रुपया सप्रेम भेट आव तरी धन्यवाद। भगवानेर कवडी कमाल छ। वा रे वा वा। याडीर पेटेर माई कतेन पाणी पुरायो, हाव। कतेन अन्न पुरायो, येर जाडा जोडी कु कीदो। हा, नानी, रंगी नानी, ये हात हानू सुधे चट करनाको तो काई करते आपण कु बाटी खावते। वा रे वा। आणि ये गोडा हानू टाइटच करनाको तो हांगेन कु बेसे वाढरा। वा। नानी, सोबी नानी, बणती वात। कु काई जाडा, कु काई कीदो जाडा। वा, वा, वा। येन लगायो वा नारी नारी। उठ बेस कीदो जोर। भगवान तारी भारी। येन कान दिनो वजियाती। मुंडो दिनो काई न काढो कोनी बाकी। ए मन क्या बतारो उपकार। तारी भारी कमाल। सारी शरीर घडनाको, आकी कान देनाको, मार टाइम खतम वेगो। पंढरीनाथ महाराज की।